ओ ही रे रामा हमारे खेलवाड़िया बुझारी हमारे अब ए कनिया कन्हैया हो। हाँ दीदी का करत डुआ बा एकदम घरे में ना रहल जाला ही तनी घूमबू फिरबू त मानवा बहलाई रहेला कन्हैयावा। ऐसन देहिया में हम जन्नत तनी कि तनी ऊंच नीच होखेला तनी कैसन तबीयत बा हो अभी तबीयत कैसन बा दीदी मी मने बटे तनी में एकदम से नु गजब दीदी पेटवा दुखात रहताटे मीठा मीठा के यानी का है पेटवा दुखाता। हां ऐसन में होला कनेवा ये थी आखिर 8वां चलता ना अभी एगो टाइम वहां है बट 1 महीना में यही के चलते बड़ छोट करत रहेला आ मीठे मीठे दुखात रहेला। 8वां में 9वां में कौन फर्क बाटे 8वां में ना हो जाते पागल हो का हो 9वां सही रहेला बच्चा पुरहर बढ़िया होखेली सा। हां हां 9वां में मतलब अरे 8वां में कबो कोई के भइल बा कि ना ना हमनी घर में केहू के नहीं खे भइल मतलब औरी इज्जत होला लेकिन बहुत खराब हटे। हां अटकट ना होखल ठीक हटे 18वां सुन ले दीदी फिर से 27वां ई सब का तो बहुत खराब हटे तो यही के चलते पुरहर हो जाता ठीक रहेला लइका फइकन के बहुत खट्टा खट्टा चीज हमरा खाए के मन करत आटे खाटा खाए के मन करता है अब कौची बबुआ मांगे लगल हो कोई मन करता न कुछ एकदम से खट्टा आवत न तो खोखोले टाइप के दीदी जी खाई सही में कहत नहीं इमली लान दे इमली लान दे इमली तो काल वहां के लाके हमरा के देला ही रही त का लान दी आम के अथी ले लान दी अचार टिकोरा अभी टिकोरा अचार तो उहे वाला ना पुरान के रहे तो तरा होते होते बुझाता के 3 गोवा में अचार खा गइल बाड़ू 8 महीना में। अब जैसे ही बबुआ चाहे बुचिया होइया स न कने वैसे ही तहारा लान के दे देम जा अपन फारूर के बना दी ह। ठीक है बेटे कने दीदी के बुचिया के बुला दी करे धरे के आखिर पागल हो का हो कनेवा हमनी के नहीं खी जा मम्मी जी ऐसन बानी हम बानी कनेवा बिया करे धरे खातिर कम बानी जा का कि कहतड़ू कि बुचिवा के बोला दी अगर सौरी लिपेला होई त बोला ली ह। अच्छा ठीक है बेटे काजी मम्मी जी कहां गई रही जी का कहता है लही करे नु खाए के मन करत रहला सोचनी कि का लतिया के लार मत चुए कब छी खरबूजा का है बाप हमारा के खाए के मन नहीं करत मुदी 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 आय लई धर खाता खून बढ़ेला खइला पर पानी के कमी ना ओकरा खरबूजा में पानी होखेला बेटा होखेला जीव मार चटकारत रहू करतड़ू खिसवा कैसे कहर गइल बा जिया ससुरा ना जली मने मने गाजली जौने हिसाब हो गइल बाटे कनिया एगो बात कहत नहीं तारा के कोनो चीज खाए के मन करी तू हमरा ले कहियो हम ले आई बस हमरा नाती के लार ना चुए के चाहिए आई मम्मी जी कुछ देखा तरी खाए के मन करता तो उहां से जाए लइका भाई डरा हो गइल एक छोटका मछली खाए के मन करत रहे हमरा से लाजे ले आजे ना कहलस अजी दीदी काहे ना कहत रही जी रहुआ हो कनेवा पहले बुझात ना रहे अल्लाह जात रहे ई तो होतो ना कि मम्मी जी नहीं खिला ला के कुछ उला ला के मम्मी जी दे देता नहीं कह देता नहीं ना ई थोड़ा ना कि ना दे सुंदर होकेला सा ओई में मान ला काजल बुना करबो त टप दे लार चुआ देला हां दुआरी पर आदमी जाय त कोई से लारा हकारे गंजी भेल वेला सा लइका हमरा लारा ने के तो छोटका पहले नहीं अब कहां पे ठीक हो गई फेकिया मत ठीक बा मम्मी महंगा के कीमत काहे के फेकम मम्मी जी जब रहुए इतना प्यार से लाई बनी 50 रुपया के लेके आइल बाप हो बाप कैसे किलो देले बाजी 1 किलो ह हां तो 50 रुपया किलो ह तब ना 100 रुपया किलो आधा किलो ह कि 1 किलो ह आधा किलो ह हां ढेर ले कितनी मन दे देले बेसी बस सगरा बेसी बटा दे हैं खा ले हाय उजार के कर गुद्दिए बानू इगो चम्मच ले खोखोर के खा लियो नु पेट में पानी के कमी ना होखेला हई हां हां ए मम्मी जी हम त नल का तू बड़ जेठ बाड़ू तनी करे के बता द ठीक बा बताव तो नहीं बनी खजुआइयो ना त दागी हो ना ये कनिया हम देखेलू कह कैसे तू कहलू के दीदी जीरा चीना कैसे हो गइल बाटे हां दीदी जी तब हम रात भर काल खजुरइले बानी लो तो तब मैं पेटवे उज्जर हो जाई ढेक सा तू बताव ए मम्मी जी कने तो बताओ त ही बनी आइल बिया तो करो तब लइका फका भइल लेके के ओकरा कुछ जानकारी बा के तारा के सिखाई तब का तू दुगो बियलू धइलू तू सिखावे कन के ई का कहत नी जी अरे ये कदम ई हो के हब गब ना बुझाला ये दादा लहसुन पका दी
का गाड़वा में मले खाती तन अच्छा ठीक बा रवा के सोधा दी मरचवा डाल के मम्मी जी। दीदी जी दिन ला सुने पाका के बैठले बैठले हम मम्मी जी को ना हो तू जा खा ल ठीक बा तनी हम देखत नहीं का करतिया। बाप मम्मी जी के मनवा रखे खातिर तो हम तो सोचनी है ले ली पर का करी खाए के तो मनो नहीं करता एकदम से पेट भरल बाटे जाता नहीं करा कर रख देता नहीं बाद में एकदम से अस्थिर बैठ के खा ले अभी तो पेट खुदे भरल बा लगता करेजा पर एकदम से चढ़ल बा आ ऊपर ले वो उल्टी ने मियाज कइले बाटे। सुत गिनी हाँ सुते तो नींद आवता। हाँ ठीक बा ए कनिया जी दीदी जी हाँ दीदी जी आई हो आई उठ जाई आई और मन में चालू रहे ना आवे ना मन ना कर लेकिन का करबू का हो का कर अरे का बाली जी आहू में तो तनी सोचे का पड़ेला 10 हाली सोची ना तो एक हाली घर में आई ना नहीं तो तोरा नहीं आदमी सुतल बैठा रहेला तो नानू जल जाला ही जी बबुआ जी कहनी ही ना कने कि तनी कनेवा के देखी ह मान ला हमने घर में ना रहम जा अगर कुछ बातें हो गई डाले दर्द उर्द कर लगा चाहे पेटे में ना तो बबुआ जी के तनी बोला हटा देवा दी हमनी के ठीक ना गर्भवती बाड़ी 8 महीना चढ़ल बा कनेया अब नवा मजल की दीदी जी हाँ मझल की ओ कनेवे के ओकरे ऐसी देह भारी भइल बाटे अब जब कइले बिया हैं कहत कि दीदी जी हमार पेटवा बड़ी दुखा टटुए तो उ तनी उ होला महीन पातर होला तनी दिनवा चढ़ेला ना ढलेला ना तो दुखात रहेला। अब एगो खुशखबरी सुना देली अब तू खुशखबरी सुनावा एक कन्या दीदी जी अभी इतना जल्दी कैसे हो जाए काहे नहीं एक कन्या काहे नहीं हो जाई हो आए भगवान ये तो बात से का हो जी खेले ले अपने ले तो ओकर बाद का हो हां हमनी के पारी बा ए भगवान आ काहे ओकर ओते चका हो जाई तबे अब अभी ना पारा पारी खेले पारा पारी का हो हमरा कैसे उ खेला ही के बाटे रो के खेलाई चाहे गा के खेला ही के बाटे हैं खाना वाला खा ले जा आए खा ले ना अभी का खइले बनी कने खाना के दई हो ना रहे दे आए अभी ना खाई तो कब खइबू अभी मन नहीं कपार खजुआवा तुमको भूख लागल बा खाई बरौरा खाई ना अभी एक घंटा सुतम हो जेनु तुम नहा के खा के जाई रतिया का करी ना कि सुतत नहीं अभी आए नींद लागला है दिना में जाते हाँ अच्छा रतिया में नींद नहीं खेलागा दिनवा में नींद लागत ना हो कन्या अरे ढेर खटावा मत हो ढेर खटा देबू तो ढेर हो जाई ठीक नु यहाँ के दीदी जी खूब मजाक करेनी ना या कसेतिया कहते हमरा रात में सुत लेबे तो रात भर जगोइले रहत तो नींद ना लागे दिन में रौरो ना रौरो हमरा के जगह में नहीं तब ना मुंह जागा रही ना अब हमारे दोस्त देवे लागे तो हमरा कोई बार ना भौजी खाली बाई धरे सबने उतारी चल बोले सन तो तब तो हंस के निहार हो तो हमरा सुत लेबे तो ना चलिए सुत ले हम सुत लेता नहीं जो कोई हमरा के जाई बाजारे नहा धो के खाए ठीक बा ठीक बा सुत गई आए हां सुते दो कलाता सूत के मुझे इतना तेज के भूख लागल बना के का बताएं खेलवड़िया खाली आओ तानी सब पूछ के चल जाता नहीं सही नहीं के उन्हीं के बुझाता के लिया के दे दे मन करता कि कहां जाए का कल इहो को सोचनी के लिए थी तो ओई बहाना हमरा के 2-4 कोर खेइयो देती त खाइयो लेती कौन नहीं किस लोग को जाए का बाहर देखें का कुछ रखल हो तो धीरे से लिया के खा ले देख जाए सूत के नहीं है के तो कहाँ कौन घर में खोजा नहीं कुछ ना मिलल ये मिलल कत नहीं थे ना कोई वही खेलवड़िया अपना अपना घर में बानी से तने दोपहरिया हो गई तो चलो तनी ले जाके आ खाई पलंग पर बैठ के खूब बढ़िया से आ कबाड़ किल्ली लगा दे अच्छा से खेलवड़ी तो हमारे घर में कवड़ियो नहीं किस लगे पर्दा लगा सब बोल बोल के आवता नहीं सब खाली कितना फेवरेट चीज हमार मिलल बाटे मन करता कि कच्चे देख कब काट ले ही चली होता जा तो सुतल बानी सब
डरो लागता कि कोनो देख मत जा हमरा के। अरे बाप हो बाप, इतना कोस के भूख लागल बनू है। भात रोटी गनिया देखे त भात रोटी होइए नहीं के। अब मम्मी जी देले रहनी खरबूजा का जानी का हो हमरा त बुझाते नहीं खे। अब हम केकरा से चिल्लाई का कहे दीदी जी का दीदी जी उठा के लइकन के नाम दे देनी। आखिर तो हमरा से कहती न दीदी जी एक बार कि कनिया हम दे देनी लइकन के। अहे माई भूख एकदम से बर्दाश्त हमरा नहीं के होत का करी हम। मम्मी जी रहती तो कहती कि जाई ना ले ले आई खरबूजा किन के से हमरा के दी कुछ जल्दी इतना कोस के भूख लागल बाटे बाप हो बाप। ए अरे उनिया कहा है तू का हाल है एकरा से बतिया हमर खरबूजा बा का कहिए का कहनी खरबूजा हमारे माथा तार खराब बेटे कैसन खरबूजा सपना देखा तारू का जो ना मम्मी जी हमरा के देले रही किन के लाके तो कनी के अभी ना खाइम अभी मन उलिया त रोक दे। जब हाल में मन हम तार खरबूजा खाइबो तागा हमरा गले रही हमरा भूख लागल बा। अरे चलो हम तारा के कनिया जाता नहीं बाजार है कनिया के का ले ले छोला मम्मी जी हमरा खरबूजा बा खरबूजा बा हां पनुआ बा तहरे के न देनी है कि तू खाई ह ना हम घर में रख दे ये तक ना रहला कोनो लेके भाग गइल सका तका पर रखले रही का जानी का हो गइल इने के लगा तक का गइल इने के हमर मुंह में झाका हम खइले बनी हम मुंह में जाके अरे एगो पेट में झकाई। अच्छा ये बताओ आतना दिन से सामान के चोरी होत रहे अब माने खाए पिए वाला के चोरी होखे लागो बात काहे ना कि मैं सुना ना, हमारे घर में देखे नहीं कोई जाला आखिर रहुआ हमरा के इतना मानते जानते बने रहुआ देबे कोई नहीं दीदी जी खइबे ना तू फेंक देले बाड़ू खरबूजा तू फेंक देले बाड़ू खाए के पाछा सुना ना, आ तू बहाना करत हो नीमन चीज ना खरबूजा खाइबू तरह के मंगा दे कहत तू बस हिंद ना ताकि पता लगे के चाहिए नु आखिर खरबूजा भइल का बोल कर आखिर देले नहीं खाए के तो कैसन दे बा तू नींबू लेके खरबूजा मांगत होगा तो नींबू खरबूजा हो जाई। देखी मम्मी जी रहुआ पागल बनी हमरा के देखे पागल बना एकरा मजाक खरदम लौकेला मजाक करतनी हम जा देख मुंह सोच खींच के लेके गइल चलो होई घर में खोजल जाता लेकिन मुंह एमनी त नतिया सुतल बाटे फिर साइकिलवे वाला घरा में ना जाके खात बाने बैठ के। अरे दादा लागता कि गिर जेबे कर पता ए जी तो कोनो देखौ ना यहाँ सा बैठ के अब तो नहीं खिसा ना इतना तेज के भूख लागल बा कब मन करता कि कब खाई खिलवड़िया आवता से पूछ पूछ के भाग जाता नहीं सा। रुक जा अरे दादा कितना निक लागता मैं करेजा का ठंडा मिलल अब ना ये नहीं क्यों नहीं के बुझात की कनिया में एक सुबेरे से खइला नहीं के त खाई कि ना खाई अपने से तनी के बुझात ना मर्दो लागल त ना कि हम मर्दा गोबर बा करे बुझात नहीं के मेरा रू एक सुबेरे खइला नहीं के त खाई कि ना खाई। चलो हो पेंटवा वाला छे बलटिया थी कह दी। अरे ठीक है हो कने में हो का हो एने घुमा ए एने घूम आई हो दादा लो ओ बनाता यो बलो होई अरे रे खड़ा आई करे आई अरे तरबूजा ये वो गर्भवती मेहरानू नहीं अरे आय ओकर लार चुवत रहे और ये राम हो राम यही में नाक मुंह मैं सटता मैं कैसे चबावत है बानर के मती तो चेहरा कर ले बिया रे हैं देखिए भैंस के रुखई सब दूध डालू देखिए भैंस के रुखाई मम्मी जी ओ हीरे रामा मारे खेलवाड़िया बुजारी हमरा के थक अपाहिज कइला से ओई देखी का होता तरबूजा हो लौकते के तारे आदि दवा से ना के मुंह माई वही में खाती है ये रामा कहियो भेट ले का हो बेटी अरे तोरे ले कहता नहीं हाय तोरा के आई रे खाए के करे खिलवाड़ी तोरा कही रहे रे का बोला था मौगी के रे मार ले मार ढीड़ा में एड़ा ले पटक दे अब ये पटक दे का बोलो मैं ये करा खाती आइला से आय गर्भवती में लार चुआ लग रही कके आई नाक मुंह दम सब बनरवन जैसा कइले भी कितना मेहनत से हम का बेशरम बानी हम का जन खाई के बुझा आई झूठो का खाई कुकुर निकाल दो
ना देवे डलाई पूरा से बेकारी खइले बानी पानिवा मानी खा लिया त खुनमा त बढ़ जाई अपन चुपचाप रहो का कोई लाड़ू बताओ माने तर मांगे के ना हो ना मिली तो अपना देखो घेरे में कस ले हां अपना घेरे में अरे आय आय अरे बौआ हिनी का हाल खोज रुक दे जाएंगे खा निकाल निकाल फिर ये खइबे रे एकरा में पानी जाता ठंडा लगता हम ताकि की अखिया फोड़ ली लाज बिया का पेला एकरा के लागत है कुछ खाए के मिला करे राछ छलिया के देले ए मम्मी जी तो हम मिलाई भाई हम ही खोजा जल्दी लिया के जो खलवड़े घर में जो अब नहीं चल कनिया जाके घर में लगे लाती उला तो भूख लगला तो चलो खा लियो कहतू तो ना लेती है ये फर्क ना खाई का चुरा के खाताड़ू है अरे कर कुछ होके का नहीं कहते या तना लड़ा दिया कुछ होके का नहीं तो का वो तो बुझाई के उधर घर में खा जाई जी बबुआ जी हां खाली हमारे से झगड़ा हम पता नहीं हम के रहुए खइले बानी खाइले बानी अरे तू पैसा मार ओ ऐसा देव में काट कइले बनी जी अकेला जान पागल वाला ना नहनी ऐसा दे बाटे ओइ में कइले बनी बड़ा कते कते बढ़ावा तो नहीं यही से सुखाइल जाता यही से ऐसे सुखाइल जाता ए भगवान अभी तो हम पेंटवा वाला ना पलटे उठावे थे ना हम बुझे के से ना खाली चोरा के खात रहे आ उ खोजत हां है तो ऐसे से ना पतो खोज गई रही हम कहत रही लगावत रही बबुआ जी का बिया त नहीं लड़की ठीक नहीं खे लड़की हल्का कान तो ताकत ना रहे हम खोजे गोई रहे लेकिन कोठिला लेखा हो गई तो का करी तारा के छोड़ दी का कोठले जैसा हो गई तो ई बताई कि का काम कम करते का ठीक बा कमावा करत लेकिन हमरा लइकवा में जोड़ी नहीं केनु लागत मोटा के बड़ू तो काहे खाती उतरले रहनी ही ये उपटे खाती का ई कहन जनू हमरा घरवा के अंजा तू लोग के सूट क देले बा बप्पा घर वाले काहे ना मोटा के आई रहू जा इयो खेलवड़िया सूट कहा आइल बिया एकदम मरचा नियन पातर है जले मोटा के जाई एकदम एतु लेका बहिला लेखा एकरा के रोकले बा आदमी बताओ अभी को दिन एकरा आइला होता आयो अभी ले चोरी के धांधला आज खरबूजा चोरा के खाती है त काल सब्जी चोरा के खाई त परसों दाल चोराई त मीट मछली चोराई एक खेलवड़िया के पीछे पीछे नु रहे के परी एकरा के पहले समझावे द बढ़िया से